चाहू, कतका एंटरटेन करही ये फिल्म हा अउ कतेक खुशी हो? सबसे पहले तो आप सबो झन ला जय जोहार। मैं हूँ आप मन के दीपा महंत और मैं वाकई में आज 36 मॉल बिलासपुर आए हूँ। हमर गुरुदेव श्री आनंद मानिकपुरी जी के फिल्म लगे हे सरई, जेमा मैं हा गीत संगीत दिए हूँ। फिल्म में तीन गाना हे। जी। एक गाना मोर हे, जेकर टाइटल हे गाना के दौना पानी। जी। और ये गाना ला गा के मोला बहुत खुशी होइस। और सर ह ये गाना ला लिस, वो भी फिल्म में लिस, ओकर लिए सर ला मैं हा कोटि कोटि प्रणाम करूँ, धन्यवाद करूँ। गाना में, लिरिक्स में मोर साथ दिए हे हमर राजेंद्र बालक जी, महासमुंद के डायरेक्टर साहब, जो कि फिल्म में हे सहायक निर्देशक। और ये फिल्म के पूरा टीम के सभी सदस्य ला मैं बधाई देना चाहूँ। फिल्म बहुत अच्छा हे और मोला बहुत खुशी होवत हे कि मैं ये फिल्म के हिस्सा बने हूँ। अच्छा, ये फिल्म में कॉमेडी मतलब भी बहुत पसंद करत लोगन, ओकर बारे में आपके क्या कहना है? बिल्कुल, लोगन मन ये फिल्म में जो कॉमेडी हे, ओला बहुत पसंद करत हे। हर एक आर्टिस्ट के जो भी डायलॉग, जो पंच हे ना, जी। ओला सब एंजॉय करत हे, पब्लिक बहुत हंसत हे, ये बहुत अच्छा लगिस। और जब वो फिल्म के इमोशनल सीन आइस ना, तो वाकई में मैं थोड़ा सा अंदर गे रहे, जी। तो मैं रो डाले, आंसू पोंछत निकले हूँ भाई, देर बता। जी, जी। अच्छा, गीत के बारे में बात करें तो आप गीत, कौन से गीत वाला बताना चाहो या गुनगुनाना चाहो थोड़ा सा? दो लाइन सुना दो ना, कम ऑन। जी, ये फिल्म में मोर गाना हे, लिरिक्स हे मोर और साथ दिए हे राजेंद्र बालक जी। तो ये गाना हे, हाय रे, हाय रे, मोर दौना पान, हाय रे, हाय रे, मोर दौना पान। बइहाँ म आना, झन तरसाना, बइहाँ म आना, झन तरसाना, तहीं मोर हावस परान सजना, हाय रे, हाय रे, मोर दौना पान। क्या बात है। धन्यवाद। बहुत प्यारा गीत है। और जैसे कि सिनेमा में भी हमन ला ये गीत बहुत अच्छा लगा, एकर बर बहुत बहुत आपला बधाई। बहुत बहुत धन्यवाद सीजी नरेश भैया, आप मन के, आप मन से कब से मिलना चाहत रहे हों, आज आप मन के दर्शन होइस हे। जी, धन्यवाद। और अभी तक मैं कोई इंटरव्यू वगैरह नहीं दिए हों, जी। ये अभी फर्स्ट है। First interview. हाँ। बहुत बहुत धन्यवाद, आप कीमती समय दे हो। और दर्शक मन से का कुछ अपील करना चाहो ये फिल्म ला देखे बर? मैं जैसे कि दर्शक मन से ये अपील करना चाहत हूँ, हाथ जोड़ के विनती करत हूँ आप सबो झन ला कि छत्तीसगढ़ी हमर बोली भाखा में ये फिल्म बने हे सरई, अउ हमर जो आनंद मानिकपुरी सर जो हे, वो आप सबके चहेता हे। आप मन जसना उनकर शॉर्ट वीडियो मन ला मया दुलार देथा, वैसी उनकर फिल्म लगे हे, ओला भी मया दुलार देवा। अउ ये लगभग छत्तीसगढ़ में आप सबके नजदीकी सिनेमा घर में लगे हे ये फिल्म। आप मन पूरा परिवार के साथ जावा, आप मन ला झारा झारा नेवता हे, फिल्म ला देखा अउ अपन मया दुलार आशीर्वाद देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।